स्याणी, कित बड़गी? बहू बारणा कै आ री है। आगी तो। तेरी तैयारी कोनी होंदी। कोई बात ना। तेरे तो बड़ा ही लगा दी बेटी टिक्का, है ना? सारा काम एक नंबर का करवा के लाया हूँ। ठीक करया, बहुत अच्छी बात सै। अगले बिनोले बहुत बढ़िया बरात आ रही थी। अच्छा, चल दा, कीड़ी का भी खुड़का कोनी होया। बहू ना, चल। बहू के ल्याया चाला सै। प्रतीक, तू उरे? मन्ने सोचा ही कोनी था मेरा दोस्त न्यू आ जाएगा। भाई, तन्ने तो ब्याह में बुलाया कोनी, पर नू कहा करें, जिसने जित पहुँचना हो ना, ओड़े पहुँच जाया करे। देख, मैं खुद ही आ गया। दोस्त, बहुत बड़ी गलती होगी मेरे तै। मन्ने सोची, दोस्त हजारों किलोमीटर दूर बैठा है, के बेरा पहुँच सकेगा के नहीं, ज्यां तै कोनी बुलाया। तन्ने एक बार फोन तो करना था, वो तो मेरा काम था, मैं पूछ पाऊँ हूँ अक नहीं। कुछ भी कह, बहुत बड़ी गलती होगी मेरे तै। चल छोड़ इस बात ने, मन्ने तू नू बता, इतना के अर्जेंट था जो तन्ने इतनी जल्दबाजी में शादी करी? दोस्त, जो तेरी होण आली भाभी है ना, उसका बाप घणा बीमार था और वो नू चाहवै था कि उसकी बेटी का ब्याह उसकी आंख्यां आगे हो जा, ज्यां तै इतनी जल्दबाजी में होगी। यो काम तो तन्ने सही करया भाई। इब नू बता, तन्ने शादी का के गिफ्ट द्यूँ मैं? शादी में तोहफा अपनी मर्जी का हो है, जो तेरे मन में हो, जो अच्छा लगे, वो गिफ्ट दे। तो मेरी बात सुन ले भाई, आज तेरी सुहाग रात है ना, तो तेरी सुहाग रात घर नै नी, होटल में मनेगी। और जितना भी होटल का खर्चा होगा ना, सारा मैं दूंगा। चलो कोई बात कोनी, नू बता, बोड़िया कोनी आई? तेरी शादी का जिक्र सुण्या ना, वा तो नू बोली, मैं तो जरूर चालूंगी, घर नै सै। ठीक सै तो चाल, घर कानी चालांगे, चाय पानी पीवांगे, पानी पाछे भरूंगा। आ जाओ। गुंजन। किमे घणी सुथरी लागे है, इसा लागे है जणू तन्ने आंख्यां में बसा ल्यूं। वो कह्या करे ना, जब तक ना पड़े पिया की नजर, इतना सिंगार अधूरा रहता है। इब आपने मैं देख ली ना, तो ये सिंगार भी चमके मारण लाग जाएगा। गुंजन, नू कहा करे, जो किस्मत में लिख्या हो ना, उसने कोई मिटा नहीं सकता। मन्ने सोची थी मैं ब्याह कोनी कराऊं, लेकिन मेरी किस्मत में तेरा साथ लिख्या था, देख ले तू मिल गई। या तो है, बड़े बूढ़े भी तो कहा करते हैं। सही। जित पल्ला पकड़ रही हो ना छोरी, उड़े जाया करे। अर के बेरा मेरा साथ आपकी किस्मत में लिख राख्या हो। लिख राख्या है। इब तो मैं तेरे तै एक आस रख रहा हूँ। के? कि या जीवन है तो हंसी खुशी बिता। जो एक आदमी अपनी पत्नी दे सके है ना, मैं तन्ने सारी खुशी दूंगा। तू किसी बात की कोई चिंता ना करिए। मैं कोई चिंता कोनी करूँ। आप मेरी गेला खड़े हो ना, तो मन्ने किस बात का डर है? बस जीवन भर मेरा साथ देते रहिए। पति पत्नी का साथ तो हमेशा बण्या रहे, विचार मिलने चाहिए और वो अपने मिल गए। बाकी राजेश। केपी, इस टाइम? आऊँ मैं एक बार। केपी, इस टाइम? अच्छा, तू तो यारां ने भूलेगा भाई जमा ए। क्यां तै, इसी बात कोनी भाई। और की बात तो इसी है भाई, आड़ै आके होटल में बैठ गया, नू नहीं अक ब्याह की पार्टी भी देनी होया करे। पार्टी दी थी रे। तो बारात में गए थे, अच्छे बैठ के खाया पिया था, और क्या करे? वो तो उड़ै की पार्टी थी, लेकिन इस पार्टी का जिक्र कर रहा हूँ मैं। आज तेरी सुहागरात सै, तो पार्टी इसकी भी तो होनी चाहिए ना भाई। एक बात सै केपी, तू भी मानना कोनी। देख ले, गाम तै कितनी दूर आ गया तू। भाई, दोस्ती में यो सब तो चाल है, चाहे तू जहन्नुम में बुलाओगा ना, मैं उड़ै भी आ जाऊंगा। भाई, इब इतनी दूर तक तू आया है, तेरा मन तो तोड़ कोनी सकदा मैं, इब तो पार्टी देनी पड़ेगी। अब तो यो सुहागरात अपने पाछे मनाइए, और चल बाहर बैठां हैं पार्क में। ठीक सै, मैं कह देता हूँ एक बार। कह दे। भाभी नहीं मानै तो न्यू कह दिए केपी लेके जा है। लेकिन माने, सुणै है के? हाँ जी। मैं आऊँगा थोड़ी देर में। हाँ, बाहर पार्टी करां। हाँ। ठीक सै, पर थोड़ा जल्दी आइयो। हाँ, घंटे 2 घंटे में आ लूँगा, ठीक सै? चल। आजा। कौन सी प्यावैगा फिर? तैं बता। तू उरै मेरे धोरै बैठी, उस धोरै जा आ, उनका नया नया ब्याह होया है, वा शर्मांदी होगी, किमे जरूरत हो तो पूछ ले। जरूरत की तो मैं पूछ लूँगी, मैं न्यू सोचूं, मेरे तै तो बड्डी है, के कहूँगी उसतै, मन्नै भी तो शर्म आवै पूछती होणी। अरे बड्डी तो बेशक वा है, पर ब्याह तेरा पहली होया है, तन्नै इन बातां का ज्ञान सै, उसनै कोनी। तो उड़ै जाके कहूँगी के मैं? जेठ जी पावैंगे उड़ै। अरे तू किमे ना कहिए, तू जाके न्यू पूछ लिए, खाणा खुणा खा लिया और किमे, अर फेर न्यू कह दिए, थमनै किमे चीज जरूरत हो ना तो हमनै बता दियो, हम परले कमरे में हां। ठीक है, पूछ लूँगी जाकर नै और बता दूँगी उननै कि किसी चीज की भी जरूरत हो ना तो मन्नै बता दियो। कद पूछ लेगी फिर, जा। जाओ। दीदी। हाँ नैना। के बात, भाई साहब कित गए? वो तो अपने दोस्त गेल्यां चले गए। न्यू कहवैं थे 1.5-2 घंटे में आ जाएंगे। देखो किस टाइम पे आएंगे। अच्छा, किमे बता के गए हैं के, कि किस गेल गए हैं? उनके गांव का कोई केपी नाम का दोस्त है, उनकी गेल्यां गए हैं। अच्छा, कोई बात ना जीजी, आ जावेंगे। उनके गेल काम कुम करता होगा, जब ए तो घूमण गए रात नै, ना तो क्यों जाते, है ना? पार्टी लेण खातर गए। अच्छा, बाकी किसी चीज की जरूरत हो ना तो मन्नै बता दियो। हम साइड वाले रूम में हैं। ठीक है। हमने बुक कर रखा है। अच्छा, अच्छा, ठीक है, मैं बता दूंगी। हाँ, किसी भी चीज की जरूरत हो, बस एक बार बता दियो या फिर फोन कर दियो मेरे धोरै, मैं जब भी आ जाऊंगी। ठीक है? ठीक है, ध्यान रखियो। ले भाई राजेश। एक बात सै केपी, तैं भी कोई मौका कोनी छोड़दा। देख ले, बोले आज भी पार्टी देणी पड़ेगी, बाहर ले आया। भाई राजेश, या दारू चीज इसी बणाई है, इसनै पीण खातर बस आदमी नै बहाना चाहिए। या बोतल में तै सीधी गिलास में घिलदी ए दिखै है। चलो, इसके बहाने दो यार कट्ठे बैठ गए, थोड़ी देर बतला लेंगे। न्यू कहा करैं, टूटे दिलां की दवा है या। या भीतर जागी तो भीतर की बात बाहर ना होंगी। लेकिन मेरे जीवन में खुशी खुशी है। तेरी भाभी बहुत पसंद है मन्नै। भाई ठीक सै, म्हारै भी कदे आवैगी यो ताना ना मारै, भाभी तै भी सुण ल्यावांगे। भाई भगवान है, जोड़ी मिलावै है, तेरी बणेगी, कोई बैठी है तैयार। ब्याह मांडण तो घणी ए थी, कर लिए भाभी आगे जिक्रा। वा एक लाल सूट आली थी ना, वा थोड़ी लेवल की लागै थी ना। भाई, नया नया ब्याह होया है, एक दो बार जाऊंगा, जाणांगे पिछाणांगे, मेल बढ़ेगा, फिर बात करूंगा। अच्छा, करिए जरूर भाई। दोस्त जमा ए भूल जा। दोस्त की चिंता पहली है मन्नै। अब तो सारी मेरे घाल, तेरे तो घाल ले थोड़ी सी। भाई, मैं टुन्न हो लिया, मेरा ऊपर नहीं उठा और तैं पी। के यार राजेश, ये, अरे। अरे जाणा भी है मन्नै, होश में कोनी रहूंगा मैं। तो काका देखिए, दोया भर का एक हो गया यो। कोई बात नहीं, तेरी तो कैपेसिटी है, घोट लेगा। ले सुसरी जागी तो भीतर में के, बाहर नै थोड़े लिकड़ै। सही बात है। टाइम बहुत हो गया मेरे ख्याल में तो। हाँ भाई, पहुँच। भाभी तेरा इंतजार करण लाग रही होगी। 11:30 बज गए। ठीक सै भाई। जाऊँ फिर मैं तो, हैं? हाँ, मैं थोड़ी देर में पाछै जाऊंगा भाई। चल, तन्नै छोड़ दूंगा, घरां तो जावेगा इबे, आड़ै क्यां में जागा, वार हो रही है। चाल तो फिर ले। और के? मैं होटल में तो ले जाऊंगा तन्नै, लिकड़ जाइए। ठीक सै। आ जा। नशा कोनी मेरै। वो तो बेरा है। हाँ। दिल में बसा के तुझे। घणी वार हो गई। अरे, तो है। 2 बज गए। मैंने तो बता ना, ना। अगर नैना ने बेरा पाटा, तो इनकी बदनामी हो जाएगी। सवेरे ते बाट देख लो। शायद बाहर होगी। दोस्तां ने आण ना दिए। गुंजन जीजी। आई। के बात, रात में लेट सोए थे के, जो इतनी बारी उठे? वो नैना सारी रात जाग गई, वो आया ही कोनी। इब तड़कै आँख लागी थी, जै म्हारी जाग कोनी आई। वो आए कोनी रात ने? ना, वो कोनी आए नैना। तो बताई क्यों कोनी जीजी? थारे देवर ने कह दियो और देख आवां जाके। मन्ने तो बहुत चिंता हो रही है, ना उनका फोन आया। ईब टेंशन लेण का के फायदा, रात तै ना बताओ और चलो इब उन तै बताऊंगी। एक बात बता, जिस आदमी ने रात ने 12 बजे दी तेरे गेल पार्टी करी, सवेरे वो गायब हो गया और तन्ने बेरा नहीं, या बात मेरे हजम कोनी हुई। जनाब, या बात साची है कि मन्ने कोनी बेरा वो कित सै। हाँ, हमने रात ने दारू पी थी दोनों ने कट्ठी। मेरे ज्यादा नशे हो गए थे और फिर हम उड़ै तै उठ के चाल पड़े। उसने मेरे खातर कैब बुक करी और बोल्या, "तू घर ना जा और मैं होटल में जाऊँ सूं।" इस तै पाछे मन्ने कुछ भी नहीं बेरा। मन्ने बेरा है, हर आदमी अपना गुनाह छुपाण खातर बहाने ढूंढ्या करे। साची बता दे, कित सै वो? जनाब, वो मेरा जान तै ही प्यारा दोस्त है। हम ही बचपन तै कट्ठे रहे हाँ, तो मैं इसा क्यों करूँगा? हाँ जी, यो तो म्हारा घर का बाळक है जी, यो इसा क्यों करेगा? बहुत सालां तै जाणां इन्ने तो हम। म्हारा काम है जी पूछणा, चाहे थारा घर का हो अर चाहे बाहर का हो, शक किसे पे कर सकां हाँ। अर यो केस मेरे हाथ में है, मैं दूध का दूध और पाणी का पाणी करके छोड़ूंगा। साहब, म्हारा छोरा तावळा तावळा ल्या द्यो, हमने बहुत चिंता हो रही है। म्हारा तो टूक भी घेटुए तै तळे ना उतरदा। 2 दिन हो गए छोरे ने लिकड़े ने, 1 मिनट दूर कोनी रहा करदा वो तो। टेंशन ना ले ताऊ, मुजरिम कितना ही शातिर हो, पुलिस की नजरां तै कोनी बच सकदा। ठीक सै जी। केपी, तू भी किते पता कर भाई, उसके कोई और यार दोस्त हो, उन धोरै चला गया हो कदे। ना ताऊ। सही कहा बाबू, आप तो सब जाणो हो, एक बार फोन करके देख लियो ना, बेरा पाट जा कित सै। भाभी, मन्ने सारा तसल्ली कर ली, वो कित्ते भी कोनी। मान न मान, उसके गेल कुछ न कुछ अनहोनी जरूर हुई है। तो जनाब, फिर आप किमे कार्रवाई करो, ढूंढो, पता लगाओ कित सै वो। कोई बात ना, म्हारी कार्रवाई जारी है। अर एक बात और ताऊ, पूछताछ खातर थाना में किसे ने बुलावां ना तो आ जाइयो। ठीक सै जी। संभाल ताई अपणा आपने, मिल जाएगा भाई। बहू ने ले जा भीतर। के संभालां भाई, खुशी का दिन था और भगवान ने दूसरे दिन गमी दे दी। छोरा का भेद नहीं लाग रहा, बता। उल्टी क्यों बोलण लाग रही है तू? जब आ जाएगा वो। जब तू नू करेगी ताई, तो फिर भाभी का क्या होगा? नू तो देखो। के करां भाई, करम ए माड़े ले रही सै भाभी। चल बेटे, भीतर नै जा। जाओ भाभी, अर किमे खा लो। के खा ले भाई? गर्मी का काम है, थारे किमे हो गया तो। हाँ जी, मेरे छोरे का कोई भेद लग गया? देखो जी, हमने पूरी छानबीन कर ली, उसका कोई भेद को लग गया। फिर इब के होगा? ईब तो जी देखो, किसी ने अगर वो किडनैप करे होंदा ना, तो आपके पास फोन आंदा फिरौती खातर। जै किसी ने वो मारया भी होंदा, तो उसकी डेड बॉडी मिलदी। वो ब्याह तै खुश कोन था के? ना जी, वो तो जमा खुश था, राजी राजी गया बहू ने ब्याहने। सारे काम बहुत रंग चा तै करे थे। आप किस तरह कह सको हो ब्याह तै खुश कोन था वो? मैं तो ज्यां तै कहूँ जी, वो खुद गायब होया है, जब्बे पाण कोनी लाग रह्या। देखो जी, उसके होण ना होण के हमनै पुख्ता सबूत कोनी मिल रहे। इब मजबूरी में हमनै या फाइल क्लोज करनी पड़ेगी। किसी बात करो हो जी, हमनै तो थारे पै आस थी अर थाम ऊपर नै हाथ ठाण लाग रहे हो। म्हारा के रहा होगा, उसनै धरती खागी के आसमान निगल गया। संभालो जी अपने आप नै, शायद वो चाहंदा ही कोनी दोबारा इस घर में लौट के आवे। बाकी मालिक की मर्जी जी। अच्छा जी, राम राम। सुण, इब के होगा? पुलिस नै भी हाथ ठा दिए, इब कड़ै टोह के ल्यावां बेटे नै? तो मैं के करूँ स्याणी, हमनै भी सारी कोशिश करके देख ली। अर यो ठीक के कह पुलिसिया, उस भगवान की मर्जी है। हमनै कोई खोटे कर्म करे थे, जो ये दिन दिखाण लाग रहा है। इनकी भी बात सारी साची ना होया करै। अरे चिंता तो इस बात की है, इस बहू का के होगा इब? जान का गाळा सै। भाभी, राम राम। राम राम देवर। के बात है, कुकर यो खेत सूखा पड़्या है? के मतलब? मतलब तो भाभी तू समझै है। मेरे समझ में नहीं आई, के कहना चाहो। मतलब तो यो है, जब फसल पक रही हो ना, तो उसनै टेम पर काट लेणा चाहिए, नहीं तो कुढ़ के नीचे पड़ जाया करै। तू समझ गई होगी मैं के कहना चाहूँ हूँ। ये तो भाई ए गुम होया है, उसका दोस्त तो जिंदा है। शर्म आनी चाहिए तन्नै। मैं बड्डी भाभी लागूं तेरी, अर बड्डी भाभी माँ समान होवै है। हाँ। तू तो नू कहा करता, वो मेरा भाई है, दोस्त नहीं। फिर यो के ड्रामा है? अरे भाभी, मैं दोस्ती आले फर्ज निभाऊं हूँ, उसकी कमी पूरी करण की कोशिश करण लाग रहा हूँ। अर भाभी नै माँ बावले आदमी मान्या करै, भाभी तो आधी घरआली बरगी होया करै। हाथ छोड़ मेरा। तू पागल हो रही है के? पागल तो हो रही हूँ मैं, बेरा पाट गया मन्नै। तेरी सारी इच्छा पूरी कर दूंगा। कोई इच्छा पूरी ना करवाणी, ये बेरा पाट गया। के करण लाग रहा यो? क्यों भाई, तेरै के दिक्कत सै? हाँ सै मेरै दिक्कत। तेरी हिम्मत कुकर होगी मेरी भाभी कै हाथ लगाण की? तन्नै मैं कोनी दिख्या? काट के दाब दूंगा। देख राजवीर, नू कहा करै, बगीचा में अगर सुंदर फूल लाग रहा हो ना, तो उसनै तोड़न की कोशिश करे लिया करै। जब दोबारा मेरे स्यामी आ गया ना, तो जान तै मार दूंगी। नू ना सोचिए कि सुन्नी हांडू हूँ, नारी जरूर हूँ, पर कमजोर कोनी, काट के दाब दूंगी। इन थप्पड़ां का बदला तो लिया जागा, लेकिन टेम आण पै। लिकड़ जा। अर भाभी, यो ए थप्पड़ उस टेम मार दे यार नै, जब इसनै गलत नजर तै तेरे कान देख्या था, तो यो दिन कोनी आवा। मैं के करती देवर, मैं तो नू सोची मजाक करता होगा, मन्नै के बेरा इसकी नजर मेरे ऊपर गलत है। अरे इस तरह आले भेड़िए मजाक करया करै के? इंसान के नाम पर धब्बा हैं तो बेशरम किते के, नू कोन देखै बिचारी पे कितनी विपता पड़ रही है, कितनी मुसीबत में है। साथ देणा चाहिए तेरा तो इसनै, अर करया इसा काम। जिस दिन वो गए ना मेरे तै दूर, उस दिन तो पूरे फावटे मचा रहा था। भाभी, वो मेरा भाई सै, मन्नै चिंता हो रही है, बेरा नी कित गया, मैं मर जांगा उसके बिना। मन्नै ना बेरा था यो दरिंदा लिकड़ेगा, चेहरे के चेहरे पीछे, और वो भी इतने खतरनाक। इसकी असलियत ये है, मेरे तो यकीन नहीं हो रहा। भाभी, ये गंदी नाली के कीड़े हैं, नुए मुंह मार दे हांड्या करै। तू घरां जिक्रा ना करिए, खामखा अपनी बदनामी होगी। इब मन्नै समझा दिया है, अर जै आगै तै इसी हरकत करेगा ना, जान तै मार दूंगा इसनै। ठीक सै देवर, मैं घरां जिक्रा कोनी करूँ, लेकिन इसकी हरकत नै देख कर मेरी तो पूरी जिम्मा थी, मैं घर क्यां नै बताऊँ अर इसके घरां शिकायत लेके जाऊँ। कोई ना भाभी, कर ल्यो काम, जा आओ, झट जाके आओ थे। बताओ चौधरी साहब, क्यां ती बुलाया? जी, थमनै ही बेरा है, राजेश नै गायब होए नै 1 साल हो गया, अर पुलिस नै भी फाइल बंद कर दी, नू कह के कि वो अपनी मर्जी तै गया है। अर सच्ची बूझो नै, इब हमनै नू भी कोनी बेरा, म्हारा बेटा इस दुनिया में सै भी के नहीं। हम तो न्यू कहना चाहवां हां जी, म्हारा छोरा का भरोसा क्यों रहो थम? थमनै बेरा 1 साल हो गया, उसका किते अता पता ए कोनी। मैं तो हाथ जोड़ के कहूँ जी, थारी बेटी की जिंदगी खराब ना करो, उसने ले जाओ आड़े तै अर किते और बैठा दियो। देख चौधरण, वा म्हारी बेटी जब तई थी, जब तई म्हारे घर नै रह्या करती। ब्याह थे आए पाछे तै थारी जिम्मेदारी बणै है। जो भी तम सोचोगे, बढ़िया ही सोचोगे, अर जो भी फैसला ल्योगे, हमने मंजूर सै। देखो जी, इब धर्म के माँ बाप थम हो, इब उसके बारे में थमने सोचना है। बात नू है जी, जै थमने म्हारे पै छोड़ दी, म्हारी बहू भी, बेटी भी गुंजन ए है, तो हमने एक फैसला लिया है। मेरे भाई का छोरा है राजवीर, उस गेली ब्याह कर द्यां गुंजन का। म्हारी आंख्यां के स्यामी भी रह जागी अर घर भी बस जाएगा उसका। क्यों, म्हारा लगाव इतना हो रहा है इस गेली, हम म्हारे तै दूर भी कोनी भेज सकते इसने। हमने तो कोई आट कोन्या जी, देख्या भाळा परिवार है, अर जै तमने पसंद है तो के दिक्कत हो सकै सै? पसंद के है जी, म्हारा तो कुणबा का छोरा है, मेरा जेठ का ही छोरा तो सै, वो के दूसरा है, अर आपने बेरा है, इधर दूसरा घर में जागी, के बेरा कौन किसा मिलेगा, जिंदगी खराब हो जाएगी बेचारी की। तो हम न्यू चाहवां, हमारी घर की घर में रह जाएगी। ना जी, आपने खूब बढ़िया सोच्या है। चलो जी। चलो, मैं राजवीर तै बात कर ल्यूँ हूँ अर फिर थारे ती बता दूंगा। ठीक सै चौधरी साहब। एक दिन चुन्नी आला काम कर लेंगे वो। चला। रोटी पानी तो खा के चले जांदे जी। ना चौधरी। ना जी, जाण दे, तो जाण की इजाजत दी। गुंजन तै तो मिल ल्यो। आओ ना, मिल के जाइयो जी। देख बेटा, अपने मन में यो ख्याल कती मत लाइए अक ब्याह पाछे माँ बाप की जिम्मेदारी खत्म हो जाए। बेटा बेटी हमेशा, माँ बाप जब तक जीवे है ना, जब तक उनके दिल में रहे। ना बाबू, मन्ने बेरा है, मेरी गैल आप साया बन के चालो। मैं किसी भी बात की चिंता ना करती। जब मैं परेशान होऊँ तो आपने याद कर लूँ। पर भगवान ने मेरी गैल बेरा ना के कर दिया बाबू। हे लाडो, म्हारे तै भी ना देखी जाती तू नू। देख। बेटी, लिख राखे थे कि इब है ना, पिछले कामां नै भूल कै ना अर आगे बढ़ मेरी लाडो। देख बेटा, दो रास्ते सै बस, के तो म्हारे गैल चाल, ना उनके हिसाब तै इस घर में रह ले। उनके हिसाब तै? के कहण लाग रहे बाबू? के मतलब आपकी बात का? मतलब यो है बेटा, तेरा सुसरा नू कहे राजवीर गैल तेरा ब्याह कर दें, अर या सलाह मन्ने भी पसंद आई है। बेटी, इबे तेरी उम्र के हुई है? बहुत लाम्बी जिंदगी पड़ी है, एकली की ना कट्टे। ना बाबू, मैं आड़े रह के अपने माँ बाप की सेवा करना चाहूँगी। बेटी, सेवा तो तू ठीक कह है, तेरा फर्ज सै सेवा करण का। बेटी, तेरा गोदी नै, आंगली नै, न्यू जिंदगी नहीं कट्या करे ओढ़ सिवासण की। माँ, जरूरी कोन्या कि हर लुगाई नै आदमी का सहारा चाहिए। मैं उनकी बाट देखूंगी, सारी उम्र बाट देखूंगी। हाय, तू कहण लाग रही अक इन माँ बाप की आड़े सेवा करूंगी। जब वो किमे बात कहवै है, तो ये माने भी कोन्या। उन्होंने कही है या। तो बेटा, तेरा फर्ज बणा है। बेटा, तेरा धणी था ना, तो उनका बेटा था वो, उनने भी सोच समझ कर फैसला लिया होगा गुंजन। ना माँ, मेरे तै यो काम ना कराओ माँ। बाबू, मैं हाथ जोड़ूं थारे आगे। बेटी, तेरी भलाई खातर सै यो। ना बेटी, जै तू नू चाहवै अक तेरा बाबू तन्नै अपणे गैल ले जा, सारी जिंदगी उड़ै बैठाए रहूं तन्नै, लोग मेरे ऊपर ताने मारे, तो ठीक सै, मन्नै भी मंजूर सै, सुण लूंगा लोगां की। बाकी न्यू जी ना पाऊं तन्नै न्यू देख देख कै रोज रोज। मर जाएगा तेरा बाप। किसी बात कहण लाग रहे हो आप? लाडो, ले भी चालां तन्नै, हम कै दिन के सां, न्यू बता तू, हैं? फिर भी तन्नै एक सहारा चाहिएगा बेटी। माँ, मेरा सहारा तो भगवान ने खोस लिया। ए, टाइम सै तेरे धोरै, सोच लिए। मेरे साले के छोरा होया है, न्यू बता, तेरे खुशी है कि कोनी? खुशी है। खुशी है ना? न्यू नहीं। ले। दरवाजा खुला होकर पड़्या है। ये बेहोश है, जगा इसने। बोतल। शराब पड़्या है। वो कड़ै है? हैं? बॉस, आड़े था। तो ये कड़ै गया? तेरे ती पूरी जिम्मेदारी दी थी कि संभाल के राखिए उसने, अर वा भी कोनी निभाई गई तेरे पे। यही तो गलती करी बॉस आपने, ये जिम्मेवारी इसते दी, मेरे ते दी होंदी ना, आड़े चिड़िया की पांख कोन मारा रे। अरे, इब यो टाइम बहस करण का कोनी, उसने अपने ठिकाणे का, अड्डा का, सारी चीजां का बेरा है, उन्नै ढूंढ लो, कित जा रहा है वो। खड़ा हो ले। खड़ा हो ले। रुको। बॉस, क्यों रहा? जब तन्नै भाजण का मौका मिल गया था, फिर तू आड़ै क्यों रुक्या, गया क्यों नहीं? भाज तो सकूं था, लेकिन कोनी भाज्या। इसके दो कारण हैं। एक तो उस दिन, जिस दिन आपका आदमी मन्नै जान तै मारा था, आपने मेरी जान बचाई थी। दूसरा, इतने दिन हो गए आपका नमक खाऊं हूँ, आप तै गद्दारी करण नै मन कोनी चाहवै था। इब मन्नै तेरे पै पूरा विश्वास हो गया। तेरे तै मन्नै अर मेरे आदमियां नै कोई खतरा कोनी। इब तू आजाद है, जा सकै है आड़ै तै। अर जा, इसनै ले जा अर बढ़िया से कपड़े दुआ के अर ट्रेन में दांव बिठा के आइए। ठीक है बॉस। अच्छा। गुंजन, माँ घर बेटी। बेटा, सोच समझ ना, कुछ फैसले आदमी नै परिवार का देख के अर मजबूरी में लेणे पड़ जाए बेटा। हाँ बेटी, घबरावै ना, घाल माला तू। दुनिया दी इस भीड़ च ऐवें खो जांगे यारा। तेरे बिना असीं पागल, पागल हो जांगे। राजेश, आप? हाँ माँ। तू कड़ै जा रहा था बेटा तू? माँ, या एक बहुत लंबी कहानी है। इसी के लंबी कहानी होगी? तन्नै तेरे माँ बाप कोनी दिखे के? अरे ना फोन करया, ना न्यू सोची मरा है कि जीवै है। स्याणा, के आजकल की बात सै। मेरी भी सुन लो। जिब मैं अर कृति होटल तै बाहर पार्टी करां थे, जिस तरह मैं होटल में जाण लग गया। ज्यादा शोर मचाण की कोशिश ना करिए। अगर माड़ा ए बोल्या है ना, एक फेर में खोपड़ी के पार कर दूंगा यार। कौन हो थम? चल, क्यों मारो हो? हामी कौन सां? पट्टी बांध। अरे के हां? पट्टी बांध इसे भाई। वो तन्नै बेरा पट जाएगा। मेरा चुप रह। बोलो ना घणा। कसूर के है मेरा? कसूर भी बेरा पट जाएगा तन्नै। चुप हो जा। कित ले जाओ हो? थोड़ी देर में बेरा पट जाएगा। गाड़ी में गेरो इन्हें। ले बॉस, तन्नै कह्या था ना, हम ले आए हां। चल बैठ जा। सुन पहलवान, मेरे हिस्से की जो एक रोटी खा ले ना, तो पेट में हाथ दे के दो रोटी काढ लिया करूं। मेरे इस धंधा नै छीन के तू इस दुनिया में जी लेगा? कौन हो थम? कौन सा धंधा? मेरी पट्टी तो खोलो, मन्नै बेरा ए कोनी, क्यां तै ल्याए हो मन्नै उरै? जितना चुप रहेगा ना, उससे में तेरी भलाई है। खोल रे पट्टी इसकी। कर दियो इसका काम भी। डट जा। खोल लो बॉस। किसनै लिया है थम? यो वो इंसान कोनी जो बताया था। बॉस, जो फोटो आपनै दिखाई थी, शकल तो मिला इसकी उसनै। थम भेजे थे जापान, पहुंच गए रूस। किस्ती पकड़न भेजे थे अर किसनै पकड़ ल्याए? गलती होगी बॉस। बॉस, इब इसका के करां? इब यो अपणी रात जाण गया होगा, इसका ही वो अंजाम होगा जो बाकी सबका होया है। रुक जा, यो बेकसूर है, इसका कोई कसूर कोनी, इसनै भीतर घेर दो। लेकिन इब इसनै छोड़ देंगे तो आपां खतरा में आवांगे। छोड़ांगे क्यां तै? भीतर कमरा में पैक कर दो इसनै, बेरा भी ना पाटै कि कड़ै आया था अर कड़ै गया। अर सुन, ओ 6 फुटी दीवार, इब इसका ध्यान रखण की जिम्मेदारी तेरी है। जै यो लिकड़ गया तो तेरी खैर नहीं है। ठीक है, चलो भाई, कोई गलती हो। अर तू एक काम कर, जो तेरे तै काम कही थी ना, वो कर आ। क्या करना बेटा, जो है अच्छे खातर हो है। जै तू आज 1 मिनट भी लेट कर देंदा ना, तो गुंजन तेरी कोनी रहंदी। भगवान नै म्हारी सुण ली। सही कहा बेटा, किस्मत आच्छी ले रहा है, जब तै सही टाइम पर पहुंच गया। मन्नै कही थी ना माँ, आवांगे। आगे ना, मेरा विश्वास झूठा नहीं था माँ। फिर आपने भगवान ने इनकी जोड़ी बना रखी है। सही कहा बेटा। ले भाभी, सही चीज। दोबारा ब्याह कर ल्यो। न्यू कहा करै, सही चीज सही जगह पर पहुंचे जा है। घाल बेटा माला। आपां नै किसे गलत कोनी करया था ना। ये दिल पागल बना बैठा, इसे अब तू ही समझा दे। दिखे तुझ में मेरी दुनिया, मेरी दुनिया तू बन जा रे। ओ खुशकिस्मत जो किस्मत से तुम्हें ऐसे मैं पाया हूँ, मैं तुमसे इश्क करने की इजाजत रब से लाया हूँ।